ब्यूरो चीफ ज़िला दादू MD मुनीर लाशारी जी रिपोर्ट मुताबिक 10 मुहर्रम आशूरा जे ॾींहं ते दुनिया जी कुंड पुरुष जी अमेड़ में भी शहीदी करबला इमाम हुसैन ऐं करबला जे शहीदन जी याद में मातमी जुलूस मरकजी इमाम बारगाहन तां सैयद मंसूर अली शाह काज़मी जी निगरानी में बरामद थियो। मातमी काफ़िले में हैदरी इमाम बारगाह, अली इमाम बारगाह, हुसैनी इमाम बारगाह, कलंदरी इमाम बारगाह जे मोमिनन मुख मातमी काफ़िले में शिरकत कई। मातमी काफ़िलो पंहिंजे रूट मुताबिक रवां दवा नुआ ख़ानन में सिंध जो मशहूर नुआ ख़ान सैयद शेर मोहम्मद शाह लकियारी, सैयद शफ़क़त शाह, सैयद इमरान शाह, उस्ताद मोहम्मद यूसुफ काफ़िले में शिरकत करे नुआ ख़ानी कई। आज़ादारन से नाज़रनी कई जॾहिं काफ़िलो ककोल वाह जे मोरीअ ते पहुतो नुआ ख़ान नुहा बन गया त चो तरफ़ या हुसैन जी सदा बुलंद थी। चो तरफ़ रोड राड़ो थी वियो। मोमिनन जंजीर ऐं चाकुन जो मातम करण शुरू कियो। ज़ख़्मी आज़ादारन खे तिबी कैंपन खां मरहम पट्टी कई वई। जॾहिं काफ़िलो घंटा घर चौक ते पहुतो उते मजलिस अज़ादी मौलवी ऐं ज़ाकिरन ख़िताब कंदे चयो त शहीदी करबला इमाम हुसैन इस्लाम खे बचाइण जे ख़ातिर पंहिंजे बचड़नि जो कुर्बानियूं ॾिनियूं। यज़ीद कुर्बानियुनि जे करे मरी दफ़न थी वियो। अॼु बि इमाम हुसैन जो इस्लाम ज़िंदा ऐं ज़िंदा रहंदो। ज़ाकिरन शामी ग़रीबां पढ़ी त मोमिनन ज़ारू क़तार रोईंदा रहिया। मजलिस जे इख़्तिताम खां पोइ मातमी काफ़िलो रूट मुताबिक रवानो हुसैनी इमाम बारगाह, हैदरी इमाम बारगाह खां थींदो मरकज़ी इमाम बारगाह ते पहुची इख़्तिताम कयो। उन मौक़े ते सैयद जुड़ैल शाह ज़ियारत पढ़ी इस्लाम मोमिनन जे इस्लाम दी लाइ पिणु दुआ घुरी। बाद में मोमिनन में लंगर न्याज़ तक़सीम कयो वियो। उन मौक़े ते सूबाई मशीर फ़ियाज़ अली ख़ान बुट ऐं इम्तियाज़ अली पाशा ख़ान बुट ऐं SP दादू अब्दुल ख़ालिक पीरज़ादो महड़ पहुची मातमी काफ़िले जी विज़िट कई ऐं तिबी कैंपन जो मुआइनो कयो। पुलिस सिक्योरिटी जा इंतज़ाम तमाम सख़्त किया विया।